जय भीम, नमस्कार, जोहार, गोग लागी। मोई चांदनी लोहारा गोगे मन के स्वागत करत हो हमर नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज हमर बीच में मौजूदा है डॉक्टर कमल कुजूर जी। तो आज हमरे चर्चा करे जात ही दिव्यांगजन अधिनियम अर्थात Rights of Persons with Disabilities Act 2016 के बारे में। तो आउ आगे बढ़िला, कमल कुजूर सर से जानीला दिव्यांगजन अधिनियम के बारे में। धन्यवाद, जय भीम। देखो रोरे, आज जे सब्जेक्ट के राख बहुत इंपॉर्टेंट सब्जेक्ट है के और इनफैक्ट मैं कहे चाहूँ जे आरपीडब्ल्यूडी एक्ट के हमें कहिला Rights of Persons with Disabilities Act 2016, ये बहुत महत्वपूर्ण कानून है के भारत में और ये इतना महत्वपूर्ण है कि हमरे जैसे जानीला, मैं रोरे के टुटाई के कहे चाहते बात के कि हमारे देश में हमरे देखिला कि बहुत दिव्यांगजन मना है, जो कि हमरे फिजिकली हैंडीकैप भी कहिला और हमरे ओकर डिजेबल भी कहिला चीज के। तो ऐसा बहुत सारा रोरेकर हमर भारत में आदमी मना है जेमन एक चीज से डिजेबिलिटी है, मन में कुछ कुछ हैंडीकैपनेस है उमन में। तो उमन कर लगी एक स्पेशल कानून बनाल जाए ताकि उमन समाज में पीड़ित ना हो, उमन के ऊपर अत्याचार ना हो, उमन भी कुछ मुआवजा, कुछ हेल्प गवर्नमेंट से फिनेंशियली पाओ, कुछ सुख सुविधा पाओ, नौकरी चाकरी में आरक्षण पाओ, ये सारा चीज के लेके। और कुछ कुछ बीमारी मन रहे जेमन की डिजेबिलिटीज में कम कम ने गिनती आवत रहे, लेकिन उमन के जोड़ल नहीं जा रहे आगे। कल यहाँ तो पुराना कानून रहे भारत में आगे। तो ई एक्ट आवल बाद में ये सारा चीज, ई जितना ई जे भी व्यक्ति मन ये सब डिजेबिलिटी से बिलोंग करें बा, उमन कर शरीर में कुछ भी किस्म का डिजेबिलिटी है, उमन के ई अधिनियम के क्षेत्र में आने और ई अधिनियम के तहत सबको ई जे में डिजेबल आए इंडिया में से मन अपन अपन के सुविधा जे भी गवर्नमेंट से मिलेला, से सब सुविधा मन के उमन लेवे के सको इकर। लेकिन ई विशेष कानून भारत में गठन करल जाए रहे। तो वो भी कहली जे ई कानून के संशोधन करल जाए रहे, तो ओकर बारे में तनिक बताओ। अच्छा सुनो, इकर आगे 1995 कर जे कानून रहे ई डिजेबिलिटीज में के लेके, दिव्यांगजन के मन के लेके, से कानून में सिर्फ सात गो कैटेगरी कर वर्ग मन के ही जोड़ल जाए रहे, बीमारी मन के ही जोड़ल जाए रहे। लेकिन UNCRPD, United Nations Convention on the Rights of the Persons with Disabilities, 2007 में इंडिया ई में साइन करलक, जेकर में एकर जे घरेलू कुछ कानून रहे से के अंतर्राष्ट्रीय मान्यता लेवे के रहे। तो इंडिया साइन करल, ओकर बाद में 2016 में संसद में ई कानून को पारित होएला और लगभग राष्ट्रपति कर भी सहमति अप्रूवल के बाद में 19 अप्रैल 2017 में ई तो पूरा पूरी कानून को इम्प्लीमेंटेशन होए के शुरू हो जाएला। तो इकर में हमरे कर जाने के पड़ी जे पुराना कानून और नया कानून में का डिफरेंस रहे। पुराना कानून में करीब करीब 700 बीमारी के कवर करल जाए रहे। बाद में 21 प्रकार कर, अलग अलग प्रकार कर जे डिसेबिलिटीज है के से मन के जोड़ते हुए वो कानून के बनाल गेलक 2016 में। ई आरपीडब्ल्यूडी अधिनियम में 2016 में का का बदलाव आउ जोड़ल गेलक? देखो, कुछ जैसे मैं रोरे के बता सात गो बीमारी कर कैटेगरी में रहे आगे, लेकिन ओके बाद में बदलाव करके ओके 21 तक करल गेलक, जेकर में रोरे कर मानसिक बीमारी के भी जोड़ल गेलक, ऑटिज्म, सेरिब्रल पैल्सी के भी करल गेलक, मस्कुलर डिस्ट्राफी के भी देवल गेलक, chronic neurological disorder जो रहे, जे कि हमरे में स्थिति है जे मन सिचुएशंस, ओके भी जोड़ल गेलक और विशिष्ट शिक्षण अक्षमता जे के कहिल हमरे में, डिसलेक्सिया के भी कहिली चीज के, ओके भी जोड़ल गेलक और मल्टीपल स्क्लेरोसिस भी है, जेकर में हमरे इवन कह सकले स्पीच और लैंग्वेज के ऊपर में जे डिपेंड करेला वो डिसेबिलिटीज कर, थैलासीमिया भी ही ऊपर में, हेमोफिलिया भी है और sickle cell anaemia ई भी एक ठो बीमारी के भी जोड़ गेलक और बहुत सारा जैसे कि एसिड अटैक पीड़ित मन रहे हैं, उनके भी जोड़ गेलक, पार्किंसंस बोल के भी बीमारी एक ठो है, से मन के भी डिसेबिलिटीज कर कैटेगरी में इनके 2016 का जो अधिनियम बनल, ओकर में ई सब के भी एक जोड़ल गेलक ओकर में, ताकि ई वर्कर ई बीमारी से अगर केहू भुगत है, ओके भी वो डिसेबिलिटीज के अंडर में आवी और वो भी एगो जे भी एक ठो रिलैक्सेशन होएला सरकारी वर्ष से के वो पावी। ई जे बेंचमार्क दिव्यांगता है, ओकर बारे में तनिक बताओ। देखो, हैंडीकेप या डिसेबिलिटी हमें जे चीज से कहा, एकर में एगो चीज का बहुत गौर करे चीज है, परसेंटेज, कितना परसेंटेज में वो दिव्यांगता बीमारी से भुगत है। तो बेंचमार्क कहे के मतलब है एक ठो मिनिमम, एक ठो एलिजिबिलिटी क्राइटेरिया, जे कि हमें कहिला कि 40%। अगर केकरो भी मान लेवा कि हाथ गोड़ नहीं चलल, अगर 40% वो रेशियो में आवत है, जेकन की मेडिकल ऑफिसर जे एक्सपर्ट के एग्जामिन करी, ओकर परीक्षा लेवी कि कितना ओकर परसेंटेज के चेक करी, तो वो कम से कम हुआ 40% के होए के पड़ी। अगर 40% वो छू जाते वो डिसेबिलिटीज में। हले वो जे भी फैसिलिटीज मन गवर्नमेंट से मिलेला, या भत्ता होलक या कोनो किस्म के रिलैक्सेशन होलक या ओकर लेकिन आरक्षण रिजर्वेशन होलक, ओकर वो अवधा में आवी। प्लस ओके एगो certificate, disability certificate government issue करके देवी, जेकर जैसे कि कास्ट सर्टिफिकेट मन होल, एसटी सर्टिफिकेट हो, एससी सर्टिफिकेट, उस प्रकार कर एगो सर्टिफिकेट रही ओकर कि हाँ, ये एगो दिव्यांग कर कैटेगरी में आवेला। तो इके हमरे बेंचमार्क डिसेबिलिटीज कहे, स्पेसिफाइड हो जी ओकर में कि हाँ, ई किस्म कर रोग से वो पीड़ित है। इके ही डिस्कस कर गया, क्लियर करेला बेंचमार्क डिसेबिलिटी। आरपीडब्ल्यूडी अधिनियम में दिव्यांगजन मन के समाज में का अधिकार और सम्मान देवल जाए? देखो, ये आरपीडब्ल्यूडी जे एक्ट जब बनलक 2016 में, ये कानून इतना सुंदर से बनाया जा है कि जे भी आदमी मन जे भी डिसेबिलिटी से पीड़ित हैं, भुगत हैं, ठीक है। एखन बहुत क्वेश्चन देखिल हमरे मन जगह में कि वो बात कर नहीं सकें, गूंगा है के, हाँ, ओके हमरे मन वो भी एक ठो दिव्यांग कैटेगरी में पड़े थे। ओखन ओकर 40% 100% है कि ओकर वो डिसेबिलिटी, ओकर शरीर में डिसेबिलिटी से वो कभी बात कर नहीं सकी, जाने के पड़ी। लेकिन ई जे के एक्ट से बहिने एक हिसाब से वो जो व्यक्ति है, पर्टिकुलर व्यक्ति जेकर हमरे बात करते हैं, या तो गूंगा है कि उठो कौन जगह हमरे कहिला, तो ओके वो फैसिलिटीज गवर्नमेंट पर से वो फैसिलिटीज मिली। जो भी गवर्नमेंट वो हैंडीकेप कैटेगरी के लेकिन डिसेबल कैटेगरीज के लेकिन जे भी आइन बना है, ओकर वो फायदा पावी पूरा पूरी। और एगो चीज है कि एगो गारंटी है कि जे समाज में ई सब जे वर्ग के आदमी मन के कोनो भेदभाव करल नहीं चाहिए या ओकर दिव्यांगता के ऊपर में हमरे मन को मजाक उड़ा नहीं सकब, नहीं तो कानून बहुत सख्त हिसाब से ऊपर से पेश आई। और ओकर आत्मसम्मान है। प्रत्येक जीवित के यहाँ जे भी आदमी है, सब कोई के एक ठो अधिकार है अपन मौल अधिकार के साथ में जिए कर, ठीक है। सेकंड में ई एक्ट हो ओके पूरा पूरी सुरक्षा देवी, प्लस ओके चले के लेकिन बाद में सम्मान कर, लेकिन ओके ई एक ठो कवच के तरह वो डिसेबल पर्सन के लेकिन वो काम करे सेकर, लेकिन समाज में उच्च सिर उठाए के जिए कर ओके पूरा पूरी अधिकार ई कानून देवेला। दिव्यांगजन मन ले शिक्षा और रोजगार के लेगिन का व्यवस्था है? देखो, एक ठो ई जब कानून बनलक नी, 2016 में जो कानून बनलक आरपीडब्ल्यूडी एक्ट कर सबसे कि जे मन 6 साल से 18 साल कर उम्र कर बीच कर है, छुआ मन धरले बा, उ मन ले फ्री एजुकेशन कर व्यवस्था करल गया है। कोनो पैसा नहीं लागे उनके सरकारी स्कूल में रही। लेकिन और यहाँ तक कि ब्लाइंड के लेकिन जे अंधरा है कैसे कर, लेकिन ब्लाइंड स्कूल दे बोले और साथ में जे हैंडीकेप बना है, अदर्स फिजिकल हैंडीकेप जे मन से मन ले भी स्कूल बना है, जहाँ मन जे किस्म से ट्रेडिशनल पढ़ाई लिखाई हमने कर अदर स्कूल में होएला से उनके वहाँ भी सुविधा होएला स्कूल में। पहले रहे मन ले आरक्षित एकर नौकरी कर, लेकिन बात आवेला पढ़ाई तो हो गेल, नौकरी कर लेकिन भी कहल जाए वहाँ से पहले 3% रहे आगे, एकर 4% कहल जाए कि कम से कम 4% सीट के रिजर्व रखे के, लेकिन कि जेमन डिसेबिलिटीज से बिलोंग करे ना, जेमन दिव्यांगता से बिलोंग करत हैं या वो मेरिट से आवत हैं दिव्यांगता के हिसाब से, तो उमन लेकिन कम से कम 4% कर हुआ उनकर आरक्षण रिजर्वेशन होए के चाहिए नौकरी में। कल उमन के भी करके खाए के उमन के भी फंडामेंटल राइट है कि ई जो हक जे देवल है कानून में, उनको मिले के। लेकिन और यहाँ तक कि सरकारी गैर सरकारी नौकरी में भी, सरकारी गैर सरकारी नौकरी में संस्थान में के बात कहो तो मैं वहाँ भी कहल जाए कि कम से कम 5% तोरे का अपन जे रिक्रूटमेंट करेला से में 5% सीट कम से कम दिव्यांग मन लेकिन इस सीट के राखे के पड़ी कही के। ये एक ठो अपील गवर्नमेंट बट से करल जाएला कि गैर सरकारी संस्थान जो मन है के से मन में भी कम से कम 5% इमन कर लेकिन रिजर्वेशन रख के इमन के प्रमोट करे के, लेकिन जे इमन जेमन दिव्यांग है के से मन के। हले का होवे कि इकर से एक ठो जे हमरे मन देखी थी समाज में ज़्यादातर रोले देखब, ख्याल करब, रोखन ट्रेन में जाब सकन रोले सेकंड देखब ट्रेन में भीख मंगवा रास्ता में के नहीं दिसल, घर घर आगे दिन में घरे घरे आवत, लेकिन एखन देखब जे ट्रेन में सफर करत है। कितना हमरे के बेकार लागल देखे के लिए कि एगो दिव्यांग जन एक जन ट्रेन में भीख मांगते जाते। तो कर सरकारी सुविधा है एक बोले तो सरकार आइन बना है, कानून बनाए दे है उमन कर, लेकिन महीना कर भत्ता या कोनो भी जगह नौकरी कर व्यवस्था या free of education, free education का सिस्टम है, तो काले नहीं हमरे उमन के वो सब चीज़ के बारे में उमन के वो जगह में उमन के ढेक माने भेजब या वो पेरेंट्स मन से बात करके उमन के हुआ अथी ई जो फैसिलिटीज गवर्नमेंट से कर लेकिन प्रोत्साहित करब उमन के। तो इकर लेकिन ऐसे नहीं कि एखन जे इंडिया में एखन जे सिचुएशन है, से हिसाब से गवर्नमेंट प्रमोट करे थे ऑर्गेनाइजेशन मन के, एसोसिएशन मन के कि तनि मन तनिकुन जे दिव्यांगजन मन के तनि याद करा। काम कर जगह में दिव्यांगजन मन से जे भेदभाव होल, उकर लेकिन का व्यवस्था है? देखो, ये कानून जो है कि आरपीडब्ल्यूडी एक सख्त हिसाब से ये चीज के बताएला कि समान अवसर नीति बनाए के लिए। प्रत्येक जे भी जहाँ कर्मचारी काम करें और जहाँ दिव्यांग मन आवे ना काम करे के, लेकिन या कोनो भी किस्म से उनका रिक्रूटमेंट होते, वहाँ एकदम इक्वल अपॉर्चुनिटी पॉलिसी बनाई, ताकि कोनो किस्म के उमन के भेदभाव ना हो। कभी कभी देखा जाए कि नहीं, वो दिव्यांग है के सिर्फ प्रमोशन नहीं हुई, जगह पदोन्नति भी हमरे कहिला। नहीं, ऐसा नहीं हुई। कानून के हिसाब से अगर ओकर बारी आवे प्रमोशन कर, ओके देवे के पड़ी। खाली वो भी एक तो सिटीजन ऑफ इंडिया है के और उमन कर, लेकिन स्पेशली ऑफिस में आवश्यक सुविधा कर एक व्यवस्था करे, जैसे कि हम रिजनेबल एकोमोडेशन भी जगह कहिला हमरे मन जे काम काज करे मन कर, लेकिन सुविधा टाइप कर। अब मान लो कि स्विच बोर्ड ऊपरे आए तो दिव्यांग अगर चलक नहीं सके तो काल को स्विच बोर्ड के ऑन करी, ओकर ले वहाँ चढ़े के व्यवस्था या ओकर लेकिन एक ओकर असिस्टेंट जे ओके कही आरो नहीं स्विच के बंद करे के। लेकिन एग्जांपल, जस्ट फॉर एग्जांपल मेरे और एक बोले बात की तो पूरा के बात है कि जो उनका समान अवसर का नीति तो बनाए पड़ी सबसे पहले। दूसरा बात है, प्रमोशन को उनका रोकल नहीं चाहिए जो मन दिव्यांग है कही के। दूसरा बात है कि जो उनका रिजनेबल एकोमोडेशन का व्यवस्था उनके प्रत्येक माने कंपनी हो या इंडस्ट्री हो या सरकारी संस्थान हो, ये चीज कर उचित व्यवस्था रखे पड़ी। ये गवर्नमेंट का एक ठो आदेश है। सुखमय भारत अभियान के कानून से का मदद मिलल? देखो, एक ठो बात के हमके जाने के पड़ी, सेटो हलो जो दिव्यांग जे मन हो ना नी, से मन कर ये सुगमय भारत अभियान के बारे में बात करी थी नी, इसे में देखो, उनके एक सुविधा देवे जे भी दिव्यांग माने के सुविधा, जैसे कि सार्वजनिक भवन में होलक, परिवहन में होलक, प्रणाली जे भी है के रेलवे, बस, हवाई अड्डा, यहाँ तक कि जे लेटेस्ट टेक्नोलॉजी, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी के हिसाब से वेबसाइट हो गलक या तो और एकर टेलीविजन ऐप्स हो गलक या धरू कि कहीं ट्रैवलिंग करत है, रैम्प का व्यवस्था, लिफ्ट का व्यवस्था, ठीक है, फिर ओकर ब्रेल लिपि कर व्यवस्था। ये स्वैच्छिक नहीं, एखन एटो कानूनी व्यवस्था बन जा है। जैसे रोरे मान लो जरूरी जाती एयरपोर्ट में, सपोज अगर हैंडीकैप है तो वहाँ एक व्हील चेयर लगल रही। रोरे रेलवे स्टेशन में देखब कि एगो व्हील चेयर रखा है जगह में, माने दिव्यांग मन के लेकिन उठा के पकड़ ले लेकिन। या बस अड्डा में भी एखन देखब रोरे एक ठो टॉयलेट बना है जे सेकर में "for handicap, for disable person" लिखल है। यहाँ तक कि ट्रेन में भी एगो डिब्बा रहेला जेकर में दिव्यांग मन के लेकिन एगो बर्थ बुक रहेला या एक ठो बोगी भी रहेल कभी कभी। फिर ओरे देखब जे कोनो भी पब्लिक प्लेस में तहाँ दिव्यांग मन के लेके एगो सीट रिजर्व है, बस में भी एगो सीट रिजर्व है। हर एक जगह में जहाँ आदमी जाना आना करे ना, आदान माने आना जाना करे ना या तो ट्रैवलिंग करे ना, वहाँ से वो प्रत्येक जगह में एक ठो व्यवस्था उमन कर लेकिन रहे। स्पेशली खाली कोमोड का सिस्टम रहेला। बहुत सारा दिव्यांग मन नीचे बैठ के टॉयलेट कर नहीं सके सेकर लेकिन एक कोमोड का दरकार पड़ेला। ये सारा व्यवस्था एगो स्वैच्छिक विचार भरे नहीं, एक ठो कानूनी व्यवस्था हो जाए कि प्रत्येक संस्थान में एक ठो अरेंजमेंट रखे पड़े। यहाँ तक कि स्कूल में भी, जहाँ स्कूल है तहाँ भी मन कर लेकिन अलग से एक अरेंजमेंट करे लेकिन, ताकि दिव्यांग मन उस जगह में आए कि मन ना प्रॉब्लम में हो, को मन के मन एक ठो व्यवस्था मन ले हो। से किस्म कर एक ठो अरेंजमेंट कर लेकिन ये सुगमय भारत अभियान कर एक ठो कानून चल। दिव्यांगजन मन कर लीगल अरेंजमेंट कर लेकिन का व्यवस्था है? देखो, प्रत्येक डिस्ट्रिक्ट में एगो स्पेशल कोर्ट होएला कि हमके जाने के पड़ी और उकर नीचे अगर प्रत्येक स्टेट के लेकिन स्टेट कमिश्नर रहेला और चीफ कमिश्नर भी रहेला राष्ट्रीय लेवल पर। इमन कर नजरदार में ही रहेला वो जे कोर्ट मन का एक्टिविटीज करत हैं या तो पीड़ित मन जब आवे थे, कोनो भी किस्म कर कंप्लेंट डालत हैं या तो केहू हर एकर से एट्रोसिटी होई गेलक या केकरो केहू हर वंचित हो जाते कोनो चीज से या इमन कर कोनो कानून केहू हनन कर देवे थे, डिस्टर्बेंस कर देवे थे या बाधा देवे थे, कोनो भी कानून में ऊपर जे फैसिलिटी पावे से प्रतिबंध लगाते हैं, अरे उमन ई कोर्ट में उमन अपील कर सके ना। स्पेशली ओकर लेकिन तो स्पेशल कोर्ट बनाले जाए जेकर में अतिरिक्त हिसाब से ओके इमीडिएटली वो चीज कर ऊपर फोकस करके उ जे केस बीजेपी कंप्लेंट रही से ऊपर सॉर्ट आउट करे के लिए का सुविधा करे के पड़ी, वहाँ लीगल सेट ऑफ लॉयर्स रहे ना जेमन उ चीज के एकर देखभाल करे ना। अगर कोनो आदमी कोनो दिव्यांगजन आदमी के अपमान करत है या शोषण करत है, हले उकर का सजा हुई? देखो, कानून स्पष्ट है कि यहाँ अगर कोनो भी दिव्यांगजन के हमरे अगर पब्लिक प्लेस में उनके अगर उनका दिव्यांगता के लिए कोनो मजाक उड़ाती, उनके उनका इंसल्ट करी थी, उनका अपमान करी थी, हले कानून में बहुत सख्त जो नियम है। ई कंप्लेंट के जे भी के हो जाए के ऊपर बिहार में भी देख सकल कंप्लेंट के और खुद भी जाके दिव्यांग जे दिव्यांग है, खुद भी जाके कंप्लेंट कर सकल। और एकर लेकिन स्ट्रिक्ट करे माने जे लॉ है के जे 6 महीना से लेके कम से कम 5 साल का सजा, 5 साल तक का सजा है के जे भी ऑफेंडर्स रही सके हो सके और साथ में एक बड़का पेनल्टी यानी के भुगतान भी करे के पड़ी। ठीक है। और ई कानून एखन ऑर्डिनरी कानून नाली, बहुत सख्त कानून है के। और ई जे कानून है के, सेकर बारे में कम से कम प्रत्येक दिव्यांग मन के एकर जानकारी के लेवे के पड़ी। चिकित्सा मॉडल से मानवाधिकार मॉडल, ई बदलाव से हमरे का बुझला? देखो, आगे ई जो चिकित्सा समस्या रहे या तो दया कर पात्र रहे, जे कि हमरा मेडिकल मॉडल भी कहिला। लेकिन जब आरपीडब्ल्यूडी एक्ट जब आलक से उ चीज के, ओहे चीज स्थिति के उ एक मानव अधिकार मॉडल से देखे थे, यानी ह्यूमन राइट्स मॉडल के हिसाब से, जेकर में हमें बुझी सकीला कि समाज कर कमी और बाधा कर चलते मन पीछे छूट जाए, जेमन दिव्यांग मन के, ना कि शारीरिक स्थिति कर चलते मन पीछे छूटे थे। तो ये बाधा मन के हटाए कर ही एगो जिम्मेदारी एगो समाज करे के कि काल को हमारी बाधा मन के हटाप और दिव्यांग मन अपन एक ठो अपॉर्चुनिटी के पावे as a human rights, not as a medical model नहीं। उमन एज अ ह्यूमन राइट्स माने के पावे के चाहिए उनके, उनकर पाने वाला अधिकार है के चीज के उनके मिले के चाहिए। जब भी सुख सुविधा मन है के या तो दिव्यांग है हले उमन वो कैटेगरी में उमन के रिजर्वेशन मिले के अनिवार्य है के। वही चलते कि हमरे कहिल कि ये ह्यूमन राइट्स मॉडल में ये चीज तो ट्रांसफॉर्म होला। ई कानून चालू होए के बाद भारतीय समाज में सकारात्मक का प्रभाव पड़लक? देखो, समाज में काफी परिवर्तन पड़लक। काले का ये कानून बहुत अच्छा, सुंदर कानून, एकदम दिव्यांग मन के लेकिन सबसे अच्छा कवच वाला कानून बनलक, जेकर में जागरूकता में वृद्धि होलक आदमी के बीच में। जैसे कि आगे विकलांग विकलांग कहत रह जात रहे, लेकिन ओके बाद में दिव्यांग कहल गेलक, तनिक अच्छा इज्जत के साथ में नाम काम और सम्मान करे के भाव ओकर में उठ के आलक। ओकर बाद में बुनियादी ढांचा के हिसाब से अगर नया इमारत बनलक, जैसे कि मेट्रो, रेलवे में देखब रहो रे व्हील चेयर का व्यवस्था है कि या टेक्टाइल पाथ मन है जे चढ़, लेकिन चढ़े के लेकिन रास्ता घाट। ओकर बाद में खोज खाज के जे मन समाज में पीड़ित मन रहा है दिव्यांग मन से मन कर लाइन के, जैसे कि एसिड अटैक वाला पेशेंट बना है या धरु थैलेसीमिया कर पेशेंट, उनके लाइन के उनकर लेकिन कॉम्पेंसेशन यानी मुआवजा कर व्यवस्था और साथ में उमन कर लेकिन कोनो जगह काम दाम कर रिजर्वेशन, ये सारा काफ़ी चीज में एक ठो बदलाव आलक और आदमी के भीतर एक ठो जागरूकता भी आलक जो दिव्यांग जे मन है से के हमरे का रेस्पेक्ट करे के चाहिए। उमन भी हमरे कर ही जिसमें सिटीजन है, कहीं कोनो कारण से मन वंचित रहे हैं, लेकिन उमन के अखन हमरे के सुविधा दे पड़ी। इस प्रकार कर एको इज्जत सम्मान कर भाव एक ठो समाज में लेकिन एक ठो देखे के मिललक। एखनो भी दिव्यांग मन ऐसन बहुत दिव्यांग मन आहेन जे उमन कानूनी सुविधा नहीं पावत हन, बहुत कठिनाई कर सामना कर लागत है उमन के। तो इकर बारे में रउरे का कहे के चाहिए? तनिक हमरे के कुछ बताओ। बहुत अच्छा बात रोरे राखली प्रश्न कर हिसाब से। तो एखन ई देखू, रोरे संगे संगे में रोरे कर दर्शक मन के भी बताई चाहबो चीज के, जेखन कर समय में बहुत बड़का चुनौती एक ठो पड़े थे कि हमरे अगर सहानुभूति दृष्टिकोण से हमरे के देखे की चीज के, मैं रोरे मन के एक ठो बात कहे के चाहूँ, से है कि हमरे कर एखन भी समाज में ई जागरूकता नहीं है कि हमरे मन दिव्यांग के देखल से हमरे किनारे किनारे होइला। जैसे कि रोरे आप रेल में स्टेशन में अगर रेल में सफर करती देखब कि केउ भीख मांगे गाय जाए जगन कोनो आंध्रा आले, हमरे मन नहीं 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 नहीं, ओदिक जाओ, ओदिक जाओ, ऐसा कहिला। हमरे मन देखो, हमरे मन उमन के प्रोत्साहित करी थी जब भीख मांग के, जबकि सरकार प्रत्येक दिव्यांग का लेकिन कोनो ना कोनो व्यवस्था कही रहे, तो कानून बनाए के रखे उस जगह में उमन के उस जगह में पुगाई। हमरे के प्रत्येक गांव में एक ठो दुई ठो दिव्यांग मना है, लेकिन हमरे उमन को ऊपर आकर्षण ही नहीं करी थी, हमरे को ऊपर ध्यान ही नहीं देवी थी। देखो, इतना सुंदर कानून है भारत में आरपीडब्ल्यूडी एक्ट, जेमन जे कानून के तहत उमन एक ठो सुविधा पावे, तो हमरे के तो अभियान लेके पड़ी। ये हमर भी जिम्मेदारी बनेल, जेमन कर हाथ गोड़ सही सलामत है, आँख कान सब कुछ सही सलामत है, हमरे तो जिम्मेदारी बनेल हमर एक ठो कि हमरे के ह्यूमैनिटी के हिसाब से हमरे मन देखा हमर एरिया में, हमर गांव में, हमर शहर में कहाँ कहाँ दिव्यांग मन आए, कम से कम उमन ले एक ठो हेल्प हमरे करीला कि उमन कर ले कि कम से कम जहाँ दिव्यांग कर लेकिन कागज पत्र बनल, यूडीआईडी कार्ड बनल से लेकिन पुगाई कर और वो कार्ड बनवाए दे और ऊपर से उमन के सुविधा मिली, महीना महीना से भत्ता मिली उमन के, या कभी भी उमन का लेकिन अगर पढ़ा लिखा करत हैं तो शिक्षा कर व्यवस्था है, वो बात को भी मुझे बताई पड़ी। बहुत के कहन कि मोर बेटी आंध्रा है, का पढ़ी, वो दिन अब जिंदगी भर तो घरे रही। नहीं, ये सब कोनो बात नहीं है। देखो, दिव्यांग मन लेकिन स्कूल कर व्यवस्था करा जाए भारत में। हाँ, कठिन है समाज में, तनिक कोनी चीज के ऊपर ओवरकम करे के तो समस्या है, लेकिन अगर हमरे मन चाहब सब कोई हले हमरे इतना को हेल्प हमरे मन दिव्यांग मन ले करे सकब। हमरे खोज खोज के देख सकब और गांव एरिया में कौन से दिव्यांग मन है, उमन के लेके कम से कम व्यवस्था हमरे मन मन करे कर एक व्यवस्था। हाँ, अरे को चीज इंपॉर्टेंट चीज है के, बहुत इंपॉर्टेंट चीज है कि हमको याद करे के पड़ी, जब भी गर्भवती महिला रहेला, अगर उकर खाना पीना ठीक ठाक से नहीं हुए थे, अगर आहार कर कमी हुए थे, हले ऊकर से भी माल न्यूट्रिशन हो सकेला। एगो चीज याद करे के, जब भी कभी गर्भवती महिला केकरो घर में आए हले, ओकर खान पान ओके मानसिक शांति भी देख दरकार है। बहुत सारा समय में हमने देखिला कि हैंडीकेप छुआ हो जाए, एकमात्र ओकर कुपोषण के चलते, खाना पीना ओकर ठीक ठाक से नहीं रहे, जेकर चलते ओकर ओकर भीतरे में, ओकर छुआ के भीतरे में ओकर दिव्यांगता कर परसेंटेज आई गेला। ओके हमरे के याद करे के पड़ी, प्रत्येक परिवार में अगर कभी भी गर्भवती महिला है, ओके हमरे हमरे के अच्छा से ओकर देखभाल करे के पड़ी, ताकि आने वाला ओकर जो भी संतान रही, वो भी स्वस्थ हो। तो इतने ही मोर के रोरे मन ले आज कर मैसेज। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद रोरे के जय हमरे के एपिसोड में आवे के लिए। और दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमरे के यूट्यूब चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोरे मन के सुझाव के अवश्य देवो। धन्यवाद।